आइए, एक जवाबी गीत है। के ल्याओ डबिया मोय काजर लगावे की। अब आप पूरो श्रृंगार बढ़ा गओ, सब खत्म हो गओ, कछु नहीं बचो, ना लाली, ना बूंदा, ना पाउडर। इसे सुनो। के ल्याओ डबिया मोय काजर लगावे की, ओ चाने पाउडर और लाली रचावे की। ल्याओ डबिया मोय काजर लगावे की, चाने पाउडर और लाली रचावे की। सुनो, जे कह रही, ए ल्याओ डबिया मोय काजर लगावे की। अरे ल्याओ पाउडर और लाली रचावे। लेकिन हम जा कह रहे, क्या कह रहे? एक घरी आ गई है मूंगफली पटावे की। अच्छा। एक घरी आ गई है मूंगफली पटावे की। हाँ। तोय दीदी जा लाली रचावे की। घरी आ गई है मूंगफली पटावे की, जाए दीदी है लाली रचावे की। लेकिन सुनो, हाँ। तुम्हारी मूंगफली पटे चाहे उड़दा कटे, हाँ। हमें तो श्रृंगार चाने। श्रृंगार चाने। और का? और हार हमें चाने नहीं है। अरे श्रृंगार एक खा ले है फिर का? श्रृंगार खाओ नहीं श्रृंगार जात। खा लिए। लगाओ जात। हाँ? श्रृंगार खाओ नहीं जात, लगाओ जात। जे बाई हरे 4 बजे से रोटी कर कर के कड़ जात और जा लगी एकदम घसरे ओंठन का, लाल कर रही को, पीले कर रही को। गजब यार। सही तो कह रहे। हाँ। सो ल्याओ डबिया मोय काजर लगावे की। ए ल्याओ डबिया मोय काजर लगावे की, चाने पाउडर और लाली रचावे की। ल्याओ डबिया मोय काजर लगावे की, चाने पाउडर और लाली रचावे की। क्या हो? बहुत बढ़िया। लेकिन सुनो, हाँ। जौन तुम कह रहे कि घरी आ गई मूंगफली पटावे। मूंगफली पटावे को आई है भैया। तो हम हारे ना जे। हैं? सबकी पटन लगी। हाँ तो? अपनी ऐसी डरी। आदमी लगा लो, हम ना जे हारे। सुनो, वो हम काय नहीं जे हारे, काय से हम तो होते ही नहीं हार को। आज सुनो। ए मायके में मैं घर से खड़ी ना रहे। मायके में मैं घर से खड़ी ना, हार खेत के काम गई ना, हार खेत के काम गई ना। और सुनो, हाँ। और मायके में हाँ। सोते छूट हती मन मन को खावे की। का हती? मतलब मन मन को खाओ, आलू टिक्की खाओ, समोसा खाओ। जवैया जुठैलू धरी। नंबर 1 की जुठैलू धरी। भाई साहब, कतऊँ प्रोग्राम में गए और जा के टिक्कियाँ दिखानी, टिक्कियाँ की चाट का ठेला दिखाना। कहे, "भाई साहब रोक दियो।" हमने कहा, "हमें टिक्कियाँ पे आ दो।" हाँ, जवैया एक एक महीना चल जाने, आज जब तक नहीं आउत। काहे सुनो। सोते छूट हती मन मन को खावे की, चाने पाउडर और लाली रचावे की। बेरा हो गई है मूंगफली पटावे की। चले जाओ। ए बेरा हो गई है मूंगफली पटावे की, तोय दीदी है लाली लगावे की। सदेले तो कनवे से ही जोनो में ई खलवा के, तुमने खलवा के पहुंच खेतन में। कड़ गई सबरी गाँव भरे की, कड़ गई सबरी गाँव भरे की, ईखां परी अबे सजवे की, ईखां परी अबे सजवे की। लगत तो ऐसे है। ए! हाथ ना लगा देखियो। का कह रहे? का कह रहे? दोबारा। खा खा के, खा खा के, मन मन को खा खा के बस जो काम करवे की बेर आए सो नहीं जाने। कड़ गई सबरी पुरा भरे की, ओ ईखों अबे परी सजवे की। सिंगार तो हमें चाने है, तुम्हें लेने हैं। ईखों आदत परी जा कुआवे की, ईखां आदत परी जा कुआवे की, जाखों बीदी है लाली लगावे की, बेरा हो गई है मूंगफली पटावे की, जाखों बीदी है लाली रचावे की। बहुत बढ़िया। लेकिन सुनो। हाँ। बस काम ही काम को खा लो, काम करवा करवा के मार डारो। अगर सिंगार की दो चीजें मंगा भी लईं सो काय नहीं ले रहे? पगलो, काम ही से हो सब कछु। का? तो अब हम काम जबई करें जब तुम सिंगार ले जे घर मकान है, मोड़ा मोड़ी पाल लें, जे चार जने हैं, का खुआएं पियाएं? खुआएं पियाएं वे सब खाएं पिएं, लेकिन बात हो रही, हमें चाने सिंगार है, मतलब चाने हैं। सुनो, तो भाई बातन में काम नहीं चल रहे, काई एक नंबर के कंजूस धरे। तुम हो बातन के बत बढ़िया। जे का कर लगत, आज हारे चल, काल ले आन दो। पुटिया पुटिया के रोज ही न लुआ जाती, एक महीना भव जा रहा। हम चारा काटबे, हम कछु करबे, अब कह रहा मूंगफली पटावे चलो, काहे? तुम हो बातन के बत बढ़िया, पैसन के हो भाई चिकनिया, पैसन के हो भाई चिकनिया। सुनो। हाँ। तुम हो बातन के बत बढ़िया, पैसन के हो भाई चिकनिया। इसे इतनी आदत खराब है, ये तुम्हें परी ते, सो तुम्हें परी ते चक चक मचावे की, चाने पाउडर और लाली रचावे की। अंतिम लाइन देखो, हम ईसे कह रहे, आसो घाटे में है किसानी, अच्छा। उरदा सर गए बरसों पानी। कोई दिक्कत नहीं, हम आदमी चला लेओ, हर साले तो चलाओ। और ई साले ऐसे कह रहे, हाँ। आसो घाटे में है किसानी, उरदा सर गए बरसों पानी। नैया गुंजाइश आदमी चलावे की, ए नैया गुंजाइश आदमी चलावे की, दोय बीदी जा लाली रचावे की। बेरा हो गई है मूंगफली पटावे की, दोय बीदी है लाली लगावे की। पहुंचे सो जे बढ़ गया पौर के द्वारे में नीचे मुड़ी करके सो करम से हाथ टेके बैठे। हमने कहा, भैया का हो गओ? हमने का हो गओ? बोले, कड़ गई। हमने को? बोले, कड़ गई। हमने को? बोले, हमारी घरवाई। हमने कही बताई, जे बोले देखो, ए कड़ गई बदमाशन आधी रात के। ए कड़ गई बदमाशन आधी रात के, मोय परो छोड़, ए मोय परो छोड़। भैया। का हो? का हो गओ? किधर भाग गई? कब भाग गई? कल ही भाग गई। जो ना तू कहाँ गओ तो? ए कड़ गई बदमाशन आधी रात के, मोय परो छोड़। अब वो तै कहाँ जा रहा हो? हैं? ए कड़ गई बदमाशन आधी रात के, मोय परो छोड़ गई। कड़ गई बदमाशन आधी रात के। हाँ। हमने कहा, "रे, तू तो भाई बड़वाई करत तो, भाई साहब अच्छी है।" ए पहले मोसे प्यार करत रही, पहले मोसे प्यार करत रही, मोय अपनी छाती पे धरे रही। ए दाव में हती वा तीन रात से। बाकी वाले यही जुगाड़ में हती कि ये की आँख कबे लगा था। ए दाव में हती वा तीन रात से, मोय परो छोड़, ए मोय परो छोड़ गई, कड़ गई बदमाशन आधी रात में। हमने कही, चली जान दे, कोई दिक्कत नहीं है, दूसरी आ जाए। बोले, हम ऊखो नहीं रो रहे। हमने कही, तो? कड़ गई पैसा जेवर लेके। हाँ। हाँ। अरे तो मैं देख ले, ते तो नहीं है जे फिर रही बिना धनी की। हैं? हैं? बानो आई? हमने कही, तुम का करत रहे जोनो? बोले, भाई साहब, मोए नींद की गोली दे के, मोए नींद की गोली दे के, एक कंडा सो धर गई मोए थाप के। हाँ। हाँ। एक कंडा सो धर गई जाको थाप के, सो परो छोड़ के, ए हाँ डरो छोड़ के, कड़ गई। कड़ गई बदमाशन आधी रात के, ए कड़ गई बदमाशन आधी रात के, मोए परो छोड़ गई। कड़ गई बदमाशन आधी रात के। यही से तो हमने कही, करी लुगाई कभऊ न करियो, चाहे भलाई रड़ुआ मरियो। चाहे रां को काट लियो भैया, लेकिन इनके कोई भरोसा नहीं है। तुम्हारी जायदाद ले जाएं, तुम्हारा घर द्वार बिकवा दें और जे चली जाएं। नहीं, सही कह रहा हूँ। अरे चाहे